आगो कोन गरम देखो तो ना आगो ना गरम दिले की ना ना तू ना आगो यार तो आगो आधार कार्ड तू देखो तो ना आगो भाई मीटर नहीं देखा तो आधार कार्ड देखा आधार कार्ड संगे दरिया चुसी मोबाइल ले फोटो नहीं ए तो मोबाइल नंबर देखो मो आधार अछि तो नंबर तो तू देखा तो आधार कार्ड देखा गाड़ी गाड़ी वाला कौन वाला प्रत्येक कौन वाला आधार कार्ड देखे ना कथा तू रागी चुका रागी हमें को भाई रागी तू काहे ये तू छुआ गली मारो ना सेटा गाड़ी हमरा सेटी मारो साइड कर नंबर गाड़ी साइड कर लो कदी साइड कर रोल देखो अरे से ई से रोल अबे मुस्लिम लोग तो आधार कार्ड मांगिल ना हां आधार कार्ड देखा गाड़ी रे मारो ना गाड़ी तू ओडिशा तू तो ओडिशा में से हमर आधार कार्ड ना दिखे जत्ती का कोन छुबु ना जे देखा मारू जो खाइ जो फुल मारू चुका दे भाई मा गया सेठी का कोन हाई बोली को नहीं मा गया बाडियान को मा गया नहीं ना भाई मारू देखा आधार कार्ड देखा तुम चलो साइड ए गाड़ी चाबी दिबो तो चाबी किछि नहीं आई करे तब डाकिला से बोल ना ना हमें से पेपर पड़ी चुप ना ना पार्टी चुप चल साइड फोन ना केई देखिबे नहीं आधार कार्ड फोन मारिबे देखि साइड कर 3 वाली साइड 1 2 साइड कर आगे पेपर चले जाय आगे बांग्लादेश है ओडिशा लोग मारू चल तो जानी नो 50 जन किए मार আমি বাংলাদেশের লোক तू नो आधार कार्ड कहीं আছে आधार कार्ड আছে तू बांग्लादेशी तो तेना তো বাংলাদেশ আমি হিন্দু না মুসলমান দাদা না আগে ঠান্ডা মাথায় কো আমি হিন্দু না মুসলমান আমি সেরা কাই কই तू বাংলাদেশের কাজে মাই খাচ্ছি হিন্দু আমার লোক আমার ভাই আমি भी हिंदू हला হ্যাঁ আমার দাদা ভাই আমার দেশে পুরো বাংলাদেশের লোক আমার পুরো পরিবার আছে सुना মানে আধার দেখা আধার দেখা আধার দেখা আধার দেখা কোন হাই বল ফাইল কোন নাই বনাই খাই हेलो भाई मार गाय हाथ काई दीছো हाथ तो मारी नी फोन करती फोन खाई चुप आधार कार्ड देखा तुम तो जा तुम घर में जा तुम कम तो मो भाई কি আমি তুমি আজি নতুন না সে আগের দিনে এইটি ধরিলা না আমি কইলা না ভাই तू देखा आधार কই দাও আমি আসি বলে ডাকলা তুই আমি কইতে আসি ব্যাপার করতে রাখি বডি ওটা কেন আসি ব্যাপার করতে রাখি বলে তার আগে দিনে ধরে আজকে কই আধার কার্ড নাই বলি কই ছুয়াই দেন আমি কইলা সব আছে আমরা ব্যাপার করেছি আমাদের কিছু নাই আমরা ওড়িশার এমনি ব্যাপার না না এটা দেখা সাইলেন্ট কল আগে ফলো করিন বা ডেল করে আগে দেখা আধার রোল আগো বাডে উনা কোন উনা যা চলো বাবা আজকে আধার कार्ड का ভিতর পুরাই দি কইছি নাই আমি তো ধরি নাই কোন আমার আধার कार्ड আমি নেই কি তোমার আধার कार्ड নাই মুড়িয়া মোর কোন জি আরে তুই আমার দিকে কইছো এটা কই দিগা কোন জায়গা দেখো বাকি গঙ্গা हां कोन जगह तुम सर्च करो ना अरे सर्च करो भाई नेट पे सर्च करो तुम्हें काहे करे आगे गाड़ी हाथ तुली तो